मुंहिंजी हिन मज़मून तासराती मज़मून जो उनवान आहे त सिंध जे सींध ते मज़ामती किरदार जो मङादार मोती तो असगर सागर उर्फ़ दोदो चांडिया उन जे शेर सां ही मज़मून खे मूं बयानु कयो आहे। तो बिना ज़िंदगी या किथे, तो बिना ज़िंदगी या किथे, दूर हलियो वए तूं ख़ुशी या किथे, सभु मल्हारूं वयूं पाण सां गॾु खणी, ॾिस बहार जी मौजूदगी या असगर सागर। ऐं इजाज़त इहा आहे बसि टिनि पेजनि ते इंशाअल्लाह। हा मां तके तव्हांजे अॻियां मां पेश कोन थो। चवनि था त शख़्सियतूं तारीख़ जा हथ पेर हूंदियूं आहिनि। फ़र्द जो तारीख़ ठाहिण में किरदार जी अहमियत रूसी अदीब पलेखानो सुठी रोशनी विधी आहे। हुनजो मुख़्तसिर चवणु आहे त फ़र्द तारीख़ जे वहुतरे ऐं शऊर में तेज़ी पैदा करे उथल पुथल पैदा कंदियूं आहिनि, पर सभु कुझु अवामी शऊर ई आहे जो इनक़िलाब ॾांहुं हुजूम खे वठी ईंदो आहे ऐं मुसबत तब्दीली जो सबबु बंदी कंदियूं आहिनि। फ़र्द पंहिंजे जोहर में मुसबत ऐं मनफ़ी किरदार तारीख़ जे जबर हेठि अदा कंदियूं रहनि थियूं। मुसबत किरदार अदा कंदड़ सदियुनि ताईं यादि कया वेंदा आहिनि। असगर सागर बि उन्हनि मां हिकु आहे, हिकु हुयो, हिनमहिल गुज़ारे वियो आहे। मौलाए काइनात जो कौल आहे त ॿिनि हालतुनि मां गुज़रणु तमामु ॾुखियो आहे। हिकु उहो शख़्स जेको नापसंदीदा हुजे ऐं पोइ बि उन सां गॾु रहिजे, ऐं ॿियो उहो दोस्त ऐं महबूब जेको इंतिहाई दिलि घुरियो हुजे ऐं उन खां जुदा रहिजे। ईअं मां बि उन ॿिन्ही हालतुनि मां गुज़रियो आहियां। ॿ हफ़्ता अॻु मुंहिंजी जे दोस्त नूरदीन सागर हथां असगर जी वफ़ात जी ख़बर पहुची। पुछियोमांसि त असांजे यार दोदे चांडे जा कहिड़ा हाल आहिनि। वरदी ॾिनई त साईं उहो त कुझु वक़्तु थियो आहे त हिन फ़ानी जहान मां हलियो वियो आहे। ड्यूटी ते वेंदे रोड हादसे जो शिकार थियो हो। सच पुछो मुंहिंजे पेरनि खां ज़मीन छॾाइजी वई। थोरी देरि खां पोइ नूर मूंखां मोकिलाए जल्दी हलियो वियो। ना ख़्यालनि जे दुनिया में यादनि जा वर्क उथलायां पियो। अॼु खां 30 साल अॻु सूमरा किताब घर में हिकु नौजवान मिलियो जेको उते किताब ख़रीद करण ऐं पसंदि करण आयो हो, ऐं हिकु वकील दोस्त बि सां गॾु बीठो हुयो। संगती निसार शेख तारफ़ करायो जेको उते ख़ानगी उन दुकान ते ख़ानगी मुलाज़िम हुयो। हुन चयो त हीउ दादू जो जीनियस किताबनि जो आशिक़ दोदो चांडियो अथव। मूं गरम जोशी सां हुन ॾांहुं हथु वधायो। हुन हिकदमि मुंहिंजो नालो खणी चयो, साईं उमीद खे मां चङी तरह सुञाणा। हिकु अधु मुलाक़ात बि ज़रूरु किथे थी आहे। हवालो ॾेई चयूं अमीर माविया ऐं हज़रत इमाम हसन जो मुआहिदो, ख़िलाफ़त जो मसइलो, मलूके ताईं इस्लामी तारीख़ ते बहस ऐं नक़ादनि जा राया तव्हां सां किथे कचहरी ज़रूरु थी हुई। मूंखे ॿीहर भाकुर में करियो। साईं असगर सभिनी वसफ़े सचो, हर कंहिंखे कमु अचण वारो, बुरदबार, यारनि जो यार हो। हू घण पासाई शख़्सियत जो मालिक हुयो। पाण हिकु वक़्तु अदीब, शाइर, मुतरजम, नक़ाद, उस्ताद, समाजी वर्कर ऐं सुठो हकीम बि हो। हू साइंसी उलूम ते डॉक्टर सिकंदर मुग़ल, रसूल मेमो, डॉक्टर अली मुर्तज़ा धारी जो ऐं ॿियनि लेखकनि वांगुरु बहितरीन अंदाज़ में लिखंदो हो। वेंदे शाइरीअ में बि कंहिं मौक़े ऐं महल ते साइंसी अल्फाज़ ऐं ख़्याल कमु आणींदो हो।
दो केॾे कैलिबर जो अदीब इंसान हुयो, पोइ संस ॿ चारि किताब छपाइण खां पोइ नक़ाद ॿुधाए सघंदा, पर हिन वक़्तु बि हू पंहिंजे कावशनि जे आईने में तारनि में चंड लॻे थो। अफ़सोस जो हिन शहर में हिन वक़्तु असां तव्हांजे विच में दो जिस्मानी तौर ते न रहियो आहे। हू असांजी संगत में खरो, बेबाक ऐं मुंहं ते सच चई ॾियण वारो हुयो, पर फिक्री ऐं नज़राती रूहानी तौर ते बि हिन महिल असां सां कढाए, हालांकि पाण रूहानियत ऐं तसव्वुफ़ खे ॿिए नंबर ते रखंदो हो। हाणे हुनजी मुख़्तसर सवाल आहे। असगर अली वलद मोहम्मद इस्माइल चांडियो जो जनमु 1971 ईस्वीअ ते फुल्जी स्टेशन में थियो। शुराती तइलीम फुल्जी स्टेशन में, मैट्रिक 1986, हाई स्कूल फुल्जीअ मां, इंटर 1999 में, डिग्री कॉलेज दादू मां, BA प्राइवेट सिंधी यूनिवर्सिटी मां पास करे 6 अगस्त 1999 ते प्राइमरी उस्ताद मुक़ररु थिया। संस वालिद साहब पंहिंजे वक़्त जो बहितरीन उस्ताद रहियो। पाण ड्यूटी जा पाबंद रहिया। गोलो फ़क़ीर, फुल्जी, लश्करी बिरोही ऐं ॿियनि जायुनि ते ईमानदारीअ सां कमु कंदा रहिया। पाण सेक्युलर सोशलिस्ट ऐं नेशनलिस्ट ख़्यालाराईअ खां मुतासिर हो। अजब ॻाल्हि आहे त मुंहिंजो बि तमामु घणो अदब कंदो हो। शायदि उस्ताद ग्रुप ऐं तरक़ी पसंद अदीबनि सां उनजी लॻंदी हुई। हू मुस्तक़िल मिज़ाज, शोहरत ऐं फोटोग्राफी खां ऐं वॾे हुजूम ऐं वॾे कचहरीअ खां लवाईंदो हुयो। अंग्रेज़ी ॿोलीअ ते तमामु घणी उंगूर रखंदो हुयो। हुन 8 साल मुफ़्त हिकु बहराड़ी जे शहर फुल्जी स्टेशन में ट्यूशन पढ़ायो। नौजवान में उत्साह इंस्पायरेशन पैदा कयो। जेके यूनिवर्सिटियुनि जी पहुता ऐं मेरिट ते नौकरीअ में बि चूंडी विया, उहो फ़क़ति असगर सागर जो कमाल हुयो। पाण अंग्रेज़ी, सिंधी ऐं उर्दू ज़ुबान ते सुठो उबूर रखंदा हुआ। पाण हिकु दर्जन खां मथे अणछपियल मवाद छॾे विया, जंहिंमें शाइरीअ ते 3 किताब, साइंसी मज़मून मुश्तमिल 3 किताब, अंग्रेज़ी ऐं सिंधी ग्रामर ते अणछपियल किताब, ऑक्सफोर्ड, डॉक्टर साहब ॿुधिजो, ऑक्सफोर्ड लर्नर्स डिक्शनरी मां वर्ब चूंडे तर्जुमे ऐं उचारण सां गॾु पोइते छॾियो वियो आहे। हिकमत जा बि किताब लिखियल अथसि। हू सचो देश भगत, इनक़िलाबी ऐं साइंसी सोच रखंदड़ सेक्युलर ख़्याल जो कोरेत दोस्त हो। सखी ऐं महिमान नवाज़ हो। सिंधी ॿोलीअ जो आशिक़ हो। हिन क़िस्म जा अज़ीम इंसान सदियुनि खां पोइ पैदा थींदा आहिनि। जो हू कमिटेड लेखक हो। ऐं जस ॾियां थो उनजी शाख जी जो मूं ते हुनजी यादि में साईं वारा बि मौजूदु हुआ। असां मौजूदु हुआसीं हुते। तमामु साईं बहितरीन साईं असगर सागर कोटे चांडे जो तमामु बहितरीन पंहिंजो कालम पढ़ियो।